बाप रोवती है रोई भी कहते रोई भी तू रोई भी अबे करवाता होती रे फेंक दे कुल ढूंढा चुरा तो अबे जा जो तो फेंक न दिया हमारे खाए के थोड़ी रह के फेंक दी रोई ना मैं के ले जाता नहीं मैं के ले तो मैं चल चल मैं ये के छोड़ दी तेरे चल चल का करते जाए हां रोवत का बड़ी यार जइबो ना कर भी रोवता वाला माई खातिन हैं दिमाग खराब कर कल हमारा मोटाई ढोके तारे लेके जाई ये पाँव ले जाई ये पाँव ले जाई ना तो लेके जाइबा ना तो हर तो लाज ना रहे तो और माइयों के लाज ना रहे कि हां जाता नहीं ससुरिया तक वो जा बिया तो कम से कम ले लेते जाई माइयों के लाज ना रहे हम कहते ना कि हम ढूंढा चुरा फेंक देब ठीक ना फेंक दो नहीं मैं डर नहीं तो फेंक के दिखा उ ना ले रहती जरे खिचड़िया उ ना ले रहती तू आ रहा तो ले तो का हो गई मन हम खिचड़ी तारा के लेके जाई ना हैं उ ना लेके रहती तू चल यार तू घरे 2 दिन के बाद आई रहता जा अपन लुगा चुरा जैसे मन लेके तो ना पाहु ले जाई ले ही आइला ही बनी तो हां पाहु से तिया के तो बट ही बनो तोर मैं भीख मांगा भी तो हमनियो मैं भीख मांगा ये का कि न गोइला ससुराल में तो छूट जाते 1 किलो पपड़ियो ना गोइला आ दुगो हैं लाज ना लागल मुंह में करिखो ना पताला ए तो खुरमा के ना गुरानी हां मुंह हंसाई करला खुरमा लेके गोने मैं सर हेती सर साली बाली जा अब खुरमा लूट ले जा रे तो का लेके जाई अब कते ए जी जल का ले खुरमा ले खुरमा अब बस बटाई में कुलो राग गोई लाज ना लागेला खुरमा लेके जना तक अथु जाता रहा कि वजह से खुरमा लेके जाला अरे जाला तो रसगुल्ला छेना वना लेके जाला ये भेड़ नियर मोय साली आसार भेती थी काहे तो कोने के रुपया में काई लागल बा 2 किलो ले ना सकत रहा सबके आट जाई हैं 2 किलो ले ना सकत रहा कुछ भीख मांगा कहीं के भिखारी कहीं के नावे हंसा देहला हमर ठीक ना नावे हंसा अब बाबा हमर माई इतना देले बना तो उन्हें बड़की बात भी 10 किलो लेके जाई रसगुल्ला तब ना कुल सारा से हेती दिसलिया कुल बना जा कुल खयन ला रे काहे ना खयन मैं 1 किलो ले लिए मैं अब बाप रे बाप ये कहू ना बचल की तरह के लेके जाई हैं ललाई नहीं क्यों खुरमा खाती खइले बनी अपन नैहर में बहुत है ठीक ना दोगला भीख मांगा ठीक ना कोइले बली जा ठीक कोइले बली जा कोइले ठीक कोइले बली से हो काहे ना लेके जइबो गधा अटलाई हो तो लेके जइबा ना हां मेहरारू के गधा तो बटलाई बली जा कि जो दे तो चल लेके चल ना दूसर के रहला कि ससुरारी के मिलल धन छोड़ल ना जाला तू दोगला बाड़े की ओ त अब तार होय मन होय लेके जाई तोर भाई बाबू का ना चाहिए कि हम अपन लड़की की खिचड़ी लेके जाई जब तू ना लेके आइला खिचड़ी तो हमार माये पिठा देले से खिचड़ी के दिन मुंह देखावे खाती खाली गोइला मुंह देखावे खाती हो शर्मो ना लागल जाए में हैं खिचड़ी बीतले 3-4 दिन हो गते हुआ तो हमार माई इनके बाकी दे देहली तो कहली ना कि खिचड़ी के दिन विदा करब त 3 दिन के बाद विदा कइली हो काहे उहे कुल देबे खातिर लेबे खातिर तोर माई भीख मांगा हमार माई नहीं खे गदाई चलो चलो